जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के चालू करत हन अंतिका बिचारी ह। त ए कइसे करत हे, त मैं बनात हूँ संगवारी हो। अभी मझनिया के बेरा म अभी बनात हूँ मैं ह आलू, टमाटर, ये सब खात हव, जात हव, तो ओला देखाहूँ, बनात हव। ये राजी ही बनाही। संगवारी हो, चला बनात हव मैं ह। तो सब्जी बनाए हवय आज, मस्त वाला सब्जी बनाए हे। का टिफिन में दे में रख दे का, का भाजी दाल में बनाथे, तेन वाला भाजी बनाए संगवारी हो। तेला पहली मैं बनात हव, ओकर बाद तुमन ला देखात हव मैं। चावल तो बन के तैयार हो गए हे, डौका बनाए हवय, अंदर ह जर गे हे तइसे लगत हे। देखा बेटी, कति खाए चना ला? कहाँ हे चना ह? भोबली, कहाँ हे चना? आऊ, आऊ, आऊ। ए चना ल खा दी संगवारी हो एक ठा। अब ए ओती जाही किचन घर म, नहीं ते जग खड़ा होही, खेलही जरूर हे हम। चुकंदर एती। काऊ, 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 काऊ। काऊ, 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 काऊ। मैं संगवारी हो, ये सब सामान ला डाल डले हवं। लहसुन के टुकड़ा छोटे-छोटे, प्याज, मिर्ची, बस सब ले एक साथ झपाहूँ। सब्जी मस्त बने हवय, भाजी सागे तीन पनिया भाजी रांधे, अभी मोला याद आ गिस हवय। ओकर बाद ये सब चीज ला एके दरी डालहूँ। स्वाद अच्छा लगे चाहे मत लगे, लेकिन थोड़ा चटपटा खाए के मन लगत, तेकर नाम से। संगवारी हो, देखत हव, तेल ज्यादा धरा गे, पीछे लगत, तेले तेल लगत हे। भुंजिया ह। बहुत देखे हव तोला, जान रे, होशियारी मत मारे कर, कुछ भी चीज बर तैं खुद। जब मैं चुने हव, त ये भूंज दे के हव, त चुंकू रोवत हे कि कोती चल दीच, हैं? रोती चो ह। त कैसे नहीं धरत रहे? काला? नहीं रहे? नहीं धरे हव। अतका तोर बर कुछ भी कर देबे, ओकर बावजूद भी ना तोर ना कुछ नहीं करे, ये नहीं करे, वो नहीं करे, ऐसे के था, समझ? का होशियारी मारत हस, ठीक है, मार ले, वक्त समय सबके आथे। संगवारी हो, सही कहत हव मैं, वक्त समय सबके आथे। तो ये संगवारी हो, मोर आलू भुंजे बन के तैयार हो गए, लेकिन तेल ह वाकई में ज़्यादा हो गए रहिस, देखत हव, डब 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 अभी भी तेल ह करत हे। चलो निकालथे ना तेला। संगवारी हो, फाइनली अब मैं ह खात हव खाना। त सब चीज ला निकाल डरे हव, पानी, भुंजिया, ये भाजी, तीन पनिया भाजी जो दाल में बने, लेकिन दाल के पते नहीं चलत हे। तो चलो टेस्ट शुरू करथन। संगवारी हो, छोटे छोटे लइका मन हे, एती डंडा कोलार खेलत हे। चल, चल। ए दे, ओतका दूर ओकर गे हे। दादू तह नहीं खेलत हस? आय? शाम के बेरा में लइका मन खेले ला आथे संगवारी हो, चुकंदर ल खेलावत हे। कैसे चुकंदर? एती सो के, सो के नहीं जागे? ए, कैसे करत हे? त मैं देखात हव संगवारी हो, अभी संझा के बेरा में का सब्जी बनात तेन ला। त हमर यहाँ बनात संगवारी हो संझा के बेरा म मुरई के साग बनात हे, मुरई भाजी, टमाटर, ये दे बनात संगवारी हो। त मैं तुमन ला देखात हव खाना चुर गे कि नहीं तेन ला। त अभी संगवारी हो खाना ह चुरे नहीं है, लेकिन अंधना आगे हवय। कति घूमे ल गे रहे, कति जाबे अउ घूमे ला? हैं? ये दे, खाबे? खाबे? सीताफल? संगवारी हो, हमर घर सीताफल के छोटे से पेड़ रिहिस बगल म, तेन म सीताफल बिकट अकन पाके हवय। आय, वह खाली लइकेच मन कति जहाँ, लइकेच मन कति जहाँ कहा सकता है, सोक जागे त, हैं? त अभी तक लइका मन हे खेलत हे, हैं? त देखात हव मैं कत्ते अकन हवय तेला संगवारी हो तुमन। बहुत अकन पाके सीताफल ह, लेकिन ये मीठ हे। अउ बाकी सीताफल ला देखत हे, फोटो शूट करत हे, अपन फोटो खिंचवात हे सीताफल म। त पूरा एक हे हवय, ये दे, एतकल पूरा टोरे हवय। अउ भड़ोय त दे मन कुछ कुछ खराब खराब लगत हवय। बाकी अच्छा मीठ हे। तुहर कति सीताफल हवय कि नहीं, तेला कमेंट करके बताहा तुमन ह बिल्कुल। हमर कति हवय। एकर घर कति हवय, लेकिन हमर घर कति बगल में हे, हमर घर अंदर में नहीं हे, जाने। हाँ, कति बैठ के माता राम मन ला देखत हे, इकर मजा लेवत कुर्सी में बैठ के ई मन ह। कैसे चुकंदर, तहे कैसे एक हमर घूमत हस फालतू? हैं? ओ दे तूतू आहे, ओती तूतू, ओ दे, ओ दे तूतू आहे, ओ दे। चल देखे जाबे, चल। चल ना। नहीं जाच? तोर गाड़ी में बैठा? तोर गाड़ी में बैठा? हैं? तोर गाड़ी में? चल बैठ, बैठ जल्दी, बैठ भाई, जल्दी बैठो, बैठो, बैठ जल्दी। मैं लेगा, ए दे, मैं लेगा थे, मैं घुमात हूँ, ए दे, एती एती घुमात हूँ, ए दे। चला, आ बैठबे, आ। चल बैठ। अरे भाई, उठा के बैठ, अउ करना ऊपर कर। डम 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 डम। देखा भाई, ओ, स्माइली टाइमी। चलो उधर। ऑक्सीजन के दी का रे? ए, ए, ए। ओए। ओ देख ना, ओ हमर म चघे का हो दादी ह? कती हे, देखत हच ओह? हैं? दे टुरा ल तो देबे नहीं करे वो बेचारा। ए रे, बुआ। ओ दे दे दादू रे। ए ले। जा, खाबे घर में जा। कच्चे कच्चे खाथे वो दे बेचारा। ओ दे ओकर दई आत कही होला। कच्चा कच्चा खाथे वो तो लइका देवाय नहीं तको। ज्यादा हो कैसे नहीं आ गया छोटू है बैठे न आबो। ई में बैठिस आके गोड़ उड़ धो के, मैं कहा, ई के नहीं है, पर अच्छे तुम कब सो गए? एक घर 12 बज गई से। त मैं आए त तो मोर खुद 12 बज गई से। हाँ। 12। त मैं आए त देखे गा, भात खाओ ऐसे के के, समझ गए? त देखबे बस। त तुमन ने सो गए रहे त मैं का करहा? त? जगाबे? त मैं कहा त तुमन नहीं सुने गा। कुछ नहीं सुने, खुद सो गे रिसे त। सो गए रहे, नींद पाए कैसे सुन डर? नहीं त हाँ, वो तो उठते हो। अच्छा, त बहुत बड़े होशियार चंदत ज्ञानी बाबा त कैसे नहीं उठे आज? त ज्ञानी बाबा, मैं नो हूँ, मोर नींद पड़थे त मैं उठाऊँ नहीं। ओ, त काबर उठथा सुबह कन? सीधा मत उठ। कैसे बिद्दू? कौन झट? अब 12 बजे जाके जगात हो त भात खावे का? मैं तो उसके लिए भात मांगी हूँ, कोई नहीं दिया। अरे भात ला मांगे त सुबह जगाबे त हाँ हूँ करे है, त फिर सो के त नहीं दी जैसे के। अब जानबे नहीं करता ना भात मांगत तेला। अब खाए के मने नहीं रहा है उससे। ए, पूछ। का पूछ? पूछ ना का पापा ल, कैसे खाए के मन नहीं रहिस मोर? त पापा दे देथे, गाल के सोए के जानती ते।